यकीन कयो हिते पूरो कलाक थी वियो आहे मां वेठो आहियां, अञा ताईं काई सम्झ नथी लॻे। तो असांजो कमु ई अहिड़ो हूंदो आहे, जेतिरो कमु कंदासीं त ओतिरी मज़दूरी मिलंदी। कमु न कंदासीं, ईअं ई वेठा हूंदासीं त कुझु बि हासिलु न थींदो। हालांकि तेल जा पैसा बि ॻीची में पइजी वेंदा जेको मोटर साइकिल में विझरायूं था। सो अॼु बि कुझु ईअं ई आहे ॾींहुं। सो हिन महिल ताईं वरी ॾिसो वेठा आहियूं, तक़रीबन 2-3 कलाक थी विया आहिनि, अञा ताईं असां वारा हमरा अचनि कोन्ह था। उहे ईंदा त नलको फिट कंदा ऐं सेटिंग करे ॾींदा। सो उन खां बावजूदि ई असां कमु कंदासीं, तो अञा ताईं त आया ई कोन्हनि। दोस्तो वरी हिते जेको आहे त मोकिलियो अथऊं मूंखे कम ते। हिते सॼे सॼे थकी पियो आहियां हिननि घरनि मां, कोई बि माण्हू नथो निकिरे। हिते हाणे वेठो आहियां इंतज़ार में। डेली जेको आहे त 500 रुपए जो तेल बि साड़ींदा आहियूं, हिते ईंदा आहियूं ऐं 1000-1200-1500 रोज़ी थी वेंदी आहे, शुक्र आहे। सो इन जे लाइ जेको आहे त तव्हांखे गुज़ारिश आहे त यार सब्सक्राइब कयो, चैनल खे सब्सक्राइब कयो ई नथा सफ़ा। हिन पंहिंजे भाउ खे सपोर्ट कयो, हिन मज़दूरी मां हिन ज़िंदगी मां मुंहिंजी जान छॾायो यार, इहा महिरबानी कयो तव्हां मूं ते।